बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। बिलासपुर के बिल्हा म आयोजित कृषक संगोष्ठी कार्यक्रम म जम के बवाल। मंच म लगे बैनर म भूपेश बघेल के फोटो नइ लगे ले कांग्रेसी मन मचाइन हंगामा। आनन फानन म बदले गइस बैनर। कोरबा जिला के कटघोरा के गांव छुरी म किसान के ऊपर टूटिस दुख के पहाड़। कोठार म मिंजाई बर रखाए 22 एकड़ के धान जल के होइस राख। भरतपुर सोनहत विधायक गुलाब कमरो के एक वीडियो होवत हे वायरल। घुटरा गांव म शादी समारोह म शामिल होए पहुंचे विधायक पारंपरिक गाना म लगाइस ठुमका। प्रदेश म 1 दिसंबर से न्यूनतम समर्थन मूल्य म धान खरीदी के शुरुआत होत ही राज्य के सीमावर्ती जिला मन से धान के स्थानीय अउ अंतर्राज्यीय कोचिया मन के घुसपैठ शुरू हो गए हे। पाछू 3 दिन म प्रदेश म 50 से अधिक प्रकरण बन चुके हे। 2 दर्जन वाहन के जब्ती के संग करीब 6,250 क्विंटल से अधिक धान जब्त करे जा चुके हे। फोन पे के कस्टमर केयर अधिकारी बन के राजधानी के आरक्षक रामनिवास यादव ले 60,000 रुपया के ऑनलाइन ठगी। पीड़ित आरक्षक सिटी कोतवाली म कराइस शिकायत दर्ज। धान खरीदी ल लेके मंत्री कवासी लखमा के आइस बयान, कहिस के पहली बार बस्तर के किसान म धान खरीदी ल लेके हे जबरदस्त उत्साह। पहली बार घोर नक्सली इलाका म घलोक बनाए गए हे केंद्र। प्रदेश के सीमावर्ती जिला म धान के अवैध परिवहन रोके बर पुलिस चेक पॉइंट बनाही। गुरुवार के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए अफसर मन से रूबरू होए के बाद डीजीपी डीएम अवस्थी जारी करिस आदेश। डीजीपी ह जम्मो आईजी अउ एसपी के बैठक लेके बॉर्डर म निगरानी दुरुस्त करे के दिस निर्देश। मुंबई फिल्म इंडस्ट्रीज म कई वेब सीरीज, टीवी सीरियल अउ फिल्म म काम कर चुके रायपुर के एक्ट्रेस ले गैंगरेप के मामला म राज्य महिला आयोग ह मुंबई पुलिस ले करिस संपर्क। डीजीपी मुंबई ल पत्र भेज के 15 दिन के भीतर कार्रवाई के रिपोर्ट मांगे हे। जमीन खरीदी बिक्री के बाद नामांतरण के प्रक्रिया ऑनलाइन कर दिए गए हे। अब बिना ग्राम पंचायत के प्रस्ताव तहसीलदार अउ पटवारी नामांतरण कर सकत हे। राज्य सरकार द्वारा राजस्व रिकॉर्ड दुरुस्तीकरण व्यवस्था म पारदर्शिता लाए ऑनलाइन नामांतरण के व्यवस्था लागू करे गइस। प्रदेश म लॉकडाउन के बाद सिर्फ नवंबर महीना म करीब 409 लोगन सड़क दुर्घटना म गंवाइन जान। आंकड़ा के अनुसार प्रदेश म रोज औसतन 12 से 13 लोगन रोड दुर्घटना म अपन गंवावत हे जान। मरवाही वन मंडल के मझगवां गांव म बिहनिया सड़क पार करत बेरा एक भालू के अज्ञात वाहन के चपेट म आए ले होइस मौत। वन विभाग ह भालू के शव ल कब्जा म लेके पोस्टमार्टम बर भेजिस। अज्ञात वाहन के तलाश जारी। सीएम भूपेश बघेल सत्यनारायण बाबा धाम म करिस पूजा अर्चना। रायगढ़ के प्रसिद्ध मंदिर म जलार्पण कर प्रदेश के सुख, शांति अउ समृद्धि के करिस कामना। जशपुर ल दिस करोड़ों के सौगात। राजधानी म अफीम अउ डोडा चूरा सप्लाई करे वाला गिरोह के मास्टरमाइंड सुंदर सिंह संधू के नेटवर्क ह पश्चिम बंगाल ही नहीं बल्कि झारखंड तक फैले हे। पुलिस के जांच म कई राज खुले हे। झारखंड के सौदागर मन ले ओह सस्ता दाम म अफीम अउ डोडा चूरा खरीदत रहिस। बिजली बिल हाफ करे के योजना ह करिस लाखों जिंदगी रोशन। बिजली के आधा बिल ले अब तक प्रदेश म लगभग 38 लाख उपभोक्ता मन के जेब म आइस 1336 करोड़ रुपया। पलारी म चोरी के सामान खरीदइया कबाड़ी ल पलारी पुलिस करिस गिरफ्तार। ग्राम कुसमी म आरोपी कबाड़ी मोनू साहू ह खंडहर म लुका के रखे रहिस चोरी के सामान। मोनू नामक कबाड़ी है, वो कुछ सामान उतरवाया है। आने जाने इधर क्या है, स्पंज आयरन की गाड़ियाँ चलती है, उससे इन लोग 10 किलो, 20 किलो करके ये लोग उतारे थे। मुखबिर सूचना प्राप्त हुआ तो वहाँ पर जाकर रेड कार्रवाई किया गया। बाइक ही नहीं, नो पार्किंग ले अब कार भी उठही सड़क म। जल्द आही 12 टोइंग व्हीकल। भीड़ भाड़ वाला हिस्सा म कोनो मेर भी गाड़ी खड़े करने वाला के ऊपर होही सख्त कार्रवाई। स्पंदन कार्यक्रम के जरिए डीजीपी अवस्थी जवान मन से करिस ऑनलाइन सीधा संवाद। जवान मन के समस्या ल सुन निराकरण के दिस आश्वासन। बता दिन कि पाछू दिन जवान मन के आत्महत्या करे के मामला म बढ़ोतरी ल देखत हुए गृह मंत्री स्पंदन कार्यक्रम ल जमीनी स्तर म करे के देहे रहिस जोर। किसान आंदोलन के संग बीमा कर्मी मन जताइन एकता, समर्थन म प्रदेश भर म करिस प्रदर्शन। कृषि कानून म बदलाव के करिन हे विरोध। नाबालिग के हत्या के मामला, 200 से ज्यादा महिला मन थाना के करिस घेराव, पुलिस कार्रवाई म उठाइस सवाल, लगाइन कई आरोप। प्रियंका गांधी ह मुख्यमंत्री भूपेश बघेल ल सौंपिस बड़का जिम्मेदारी। यूपी म कांग्रेस नेता मन ल दिही टिप्स, वहीं उत्तर प्रदेश म किसान मन के मुद्दा ल लेके कांग्रेस बढ़ही आघू। छत्तीसगढ़ हाईकोर्ट म प्यून के काम करइया ह फटाफट दिस जवाब। बिलासपुर के तिफरा इलाका म रहइया मंतोष कुमार ह केबीसी म जीतिस 3,20,000 रुपया। फर्जी चालान जारी करे बर भिलाई के स्टील कारोबारी के होइस गिरफ्तारी। फर्जी इनपुट क्रेडिट रैकेट के मामला म ए हरे तीसरा गिरफ्तारी। 96 करोड़ 44 लाख रुपया के फर्जी चालान नारायण स्टील, मेसर्स ओम इस्पात के नाव से करे रहिस जारी। बिलासपुर म धोखाधड़ी, पुराना कर्मचारी मन कंपनी के नाम ले फर्जी खाता खोल 21 लाख रुपया हड़पिस। सात नगर पालिका सीईओ मन ऊपर भी आरोप। भिलाई म बड़का हादसा टलिस, गैस गोदाम के गाड़ी म लगिस आगी। आगी सिलेंडर तक पहुंचे के पहिली फायर कर्मी मन पाइस काबू। दुर्ग बस स्टैंड म मिलिस अधेड़ के शव, कुकुर मन नोच के ले गे रिहिसे आधा सिर अउ गला। पुलिस ह हार्ट अटैक ले अधेड़ के मौत के जताइस आशंका। बेमेतरा जिला के अंतर्गत नवागढ़ विधानसभा क्षेत्र के ग्राम पड़कीडीह के शिवम साहू के चयन राज्य स्तरीय क्रीड़ा प्रतियोगिता बर होहे, जेन ह 11 अउ 13 दिसंबर के रायपुर के कोटा म अपन प्रदर्शन दिखाही। जिला जांजगीर चांपा के नवागढ़ ब्लॉक के सलखन म समस्त किसान व पंचगण के उपस्थिति म धान खरीदी केंद्र के उद्घाटन करे गइस। प्रबंधक पुष्कर ह बताइस कि वजन 40 किलो प्रति बोरी लिए जाही। जिला पंचायत सदस्य राजकुमार साहू, बीडीसी गुलाब देवी पांडे, ग्राम पंचायत सरपंच रामकृष्ण कश्यप ह धान खरीद के पूजा अर्चना करिस। धान खरीदी केंद्र में आए थे। सबसे निवेदन है कि धान का सही तौल करें। धान खरीदी केंद्र के उद्घाटन जिला पंचायत सदस्य, सरपंच की उपस्थिति, जनपद पंचायत की उपस्थिति एवं समस्त हमर ग्राम पंचायत की उपस्थिति, ग्राम सचिव की उपस्थिति में आज संपन्न होइस। वजन कितना लेगा? वजन 40 किलो। मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक।